हे संगवारी हो, जय जोहार। त संगवारी हो, हमन जात हन एदे हमर भाई ला छोड़े बर, जे ह जात हवय बाहर कमाए बर। ए ह नहीं दे ह गा। त संगवारी हो, ए ह बैग पैक करत हे अपन सामान ला। ए मन घर के बुआ बहुत थोड़ा सैड हे, काबर पहली बार ए ह बाहर जात हे अपन माँ बाप से अलग होके। त बुआ बहुत सैड हे, अउ हमन एला छोड़े जाए बर तैयार हन दुनों। कोनो नइ समझे मोरो दिल के दर्द ला कहीं। तैं मोर संगवारी, मैं तोर संगवारी, छूटे झनी जी दोस्तदारी, दोस्तदारी हमर दुनों के हवय मया भारी, अरे दोस्तदारी हमर दुनों। तोला ले जाहूं एक दिन मैं हा दुल्हन बना के, पड़ही तोरे कदम मोर दुआरी मा, हाँ मोरे दुआरी मा। तो संगवारी हो, अब गाना खतम हो गे, त एती ला सुना मोर ती ला। हमन पहुंच गे हवन चांपा के स्टेशन। ए ह जब देखता हम हाथ ले जोड़त रथे, नेता बनही। त संगवारी हो, हमर भाई जात हवय, अउ एदे हमन स्टेशन के अंदर पहुंच गे हन। अउ एकर ट्रेन कतना टाइम वाला देखत हन, लेकिन एकर ट्रेन के तो कोई एहेच नहीं दिखात हे, त डिटेल। ए टुरा तो पूरा, अबे कहत हे तुमन ला स्टेशन म टीटी पकड़ ले, मैं जात हूँ स्टेशन के टिकट कटवा लेत हूँ। त ए ह जात हे बेचारा हमन बर टिकट कटवाए अउ चल दिस। ओकर बाद टिकट कटवाए के बाद हमन जात हन अपन प्लेटफॉर्म नंबर 2 म। अउ हमन के जानथा तो मस्ती, मैं तो कैसे हैंडसम, भारी हैंडसम होगा, मैं ह, मोला जल्दी लाइक कर। संगवारी हो, हम लोग दोनों भाई, बड़का जे कैमरा धरे हे, ननकी, मतलब मोर ले छोटे, ये दे, ती बताने ती, ननकी दऊ, ये मन दोनों भाई जात हे भाई, बड़का ननकी। प्लेटफॉर्म क्रमांक 2। ए, का इशारा दिस रे? जात हो के? कहाँ जात हस? त संगवारी हो, मया दुलार राखे रही हूँ। जात हन कमाए, कमाए नहीं जात हन, जॉब लग गई से मोर अउ जय किशन के दोनों पे के। एक संग। त जात हन अब कहाँ लगे हे, कैसे लगे हे, ओला तो पहुँच के बताहा मैं, अभी नहीं बता सकूँ फिलहाल। पहुँच के ओकर बाद वहाँ तक जाए तक के आगे के ब्लॉगे डाली। तू जो छूटा तो कौन रहेगा, तू चुप है तो ये डर लगता है, अपना मुझको अब कौन कहेगा, तू ही वजह, तेरे बिना बेवजह बेकार हूँ मैं, तेरा यार हूँ मैं, तेरा यार हूँ मैं। संगवारी हो, जात हन हमन, बोला छोड़ दे हन, अब आथो ही कटरे ना। त वही कहना चाहत हन के बिछड़ना मिलना लगे रहथे संगवारी हो, काबर कि देखा हमन गरीब आदमी हन, मिडिल क्लास फैमिली के हन, कमाबो नहीं त खा नहीं सकन, ठीक है? हाँ। सबके फैमिली के एक बराबर रहने आप अपन समझ सकत हा। त मोर भाई मन से हे के काम अच्छा से करा, पढ़ाई अच्छा से करा, त ये सब जुदाई आप मन ला करे। हम तीनों को जुदा होते रहथन, कभी ये चल देथे, कभी वो चल देथे, हो जाथा अकेला मैं। त मीठी सी वो।